मैं दयाशंकर राय भोजपुरी कवि पूरे देश के लोगों को सादर प्रणाम करत बने। आज महिलाएं पति की लंबी उम्र के लिए निराजल तीज का व्रत रहते हैं। उनके सम्मान में एक भोजपुरी कविता प्रस्तुत कर रहा हूँ। पति पत्नी का रिश्ता बहुते हउए तगड़ा, पति पत्नी का रिश्ता बहुते हउए तगड़ा, चाहे कितनो आपस में होत रहेला झगड़ा। पत्नी अपने सुहाग खातिर व्रत रहेले तीज, पत्नी अपने सुहाग खातिर व्रत रहेले तीज। पति से वो मांगत रहेले साड़ी और समीज। पत्नी बिना घर हरदम रहेला सूना, पत्नी बिना घर हरदम रहेला सूना, चाहे कितनो घर में लगावा पेंट औरी चूना। जेकर पति बाहर रहेला पत्नी करेले याद, जेकर पति बाहर रहेला पत्नी करेले याद। पति के रक्षा खातिर प्रभु से करेले फरियाद। तीज माता सब कर बचौले रहे सुहाग, तीज माता सब कर बचौले रहे सुहाग। पति पत्नी का रिश्ता में कबो न लागे दाग। पत्नी के सुख खातिर पति दिन भर करेला काम, पत्नी के सुख खातिर पति दिन भर करेला काम। जीवन में कबो नहीं मिलेला आराम। पति पत्नी में टेंशन रहेला समस्या होला नया, पति पत्नी में टेंशन रहेला समस्या होला नया। पति पत्नी प्रेम से रहें निवेदन करेला दया। पति पत्नी में टेंशन रहेला समस्या होला नया, पति पत्नी प्रेम से रहें निवेदन करेला दया। जय हिंद जय भारत।